बाबू पेटीएम जी, पेटीएम जी, दो पेटीएम जी बाबू। बाबू घर छूट गइल बा एटीएम जी, घर छूट गइल बा एटीएम जी, सुनो सुनो ये लाभार कदो पेटीएम जी। घर छूट गइल बा एटीएम जी, सुनो सुनो ये लाभार कदो पेटीएम जी। कर दो ना प्लीज बाबू। बाबू बाबू फोन पे गूगल पे कन्फ्यूज करे, बहुते बाझम के यूज करे। फोन पे गूगल पे कन्फ्यूज करे, बहुते बाझम के यूज करे। या तो गाड़ी लेके आ जाओ केटीएम जी, या तो गाड़ी लेके आ जाओ केटीएम जी, सुनो सुनो याला भाड़ा का दो पेटीएम जी। या तो गाड़ी लेके आ जाओ केटीएम जी, सुनो सुनो याला भाड़ा का दो पेटीएम जी। बाबू पेटीएम जी, मॉल के माहौल बायाटा पाटा जी, आ जाई दीवा कर झाटा पाटा जी। लेट मत करो बेइज्जती हो जाएगी। मॉल के माहौल बायाटा पाटा जी, आ जाई सामान अब झाटा पाटा जी। और कतना करी बोली बेट हम जी, और कतना करी बोला बेट हम जी, सुनो सुनो याला भर कदो पेटीएम जी। घर छूट गइल बा एटीएम जी, सुनो सुनो याला भर कदो पेटीएम जी। कर दो ना बाबू।